ते का करत हस? ये दे बेटी, पाना डारा, कांटा खूंटी बिने के दिन बादर आ गे हे। सबसे पहली संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन संगवारी हो खेत आए हन, अउ खेत आके हमन काय करत हन, ए मउहा पेड़ के पूरा पाना डारा ये दे बगरे हे, घुमा के दिखा दे बेटी, अइसे अब्बड़ धुरिहा ले पूरा बगरे हे। त मोर लइका मन तको मदद करत हे। पूरा ये दे काड़ी कचरा मन ला बटोरत हन, अउ माचिस धर के आए हन, आगी बारबो। एकर से पहली संगवारी हो, मैं मजा लहा, का के मजा लहा, तेल देखू है, देखू। पापड़ कस खुंदत हन, मजा आवत हे, पापड़ कस खुंदत हन, मजा आवत हे। अइसे में का हे, ए कचरा कम हो जाही, जइसे जइसे खुंदबो, पापड़ कस टूटत हे, त ये देख, चुरचुरा जावत हे, त ये कम होही। अउ संगवारी मन वाकई में कमेंट करके बताहू कि एकर आवाज ह काकर जइसे आवत हे। ये दे, ये दे, हमर घर पापड़ बनाथन ना, त अइसने खड़खड़ावत रहिथे। ये दे, ये दे। अबे, सही, अब्बड़ मजा आवत हे ना। हाँ दे, हाँ दे, हाँ दे। ए रे संगवारी हो, हमर मउहा पेड़ अभी ये ह फूले बस हे संगवारी हो, फरे नइ हे। इही ल देखे ला आए हन, त एको ठी वीडियो बनात हन। हाँ। मस्त वाला। त ए हमरे खेत हरे, ये दे एके ठक तेतरी हवे, एके ठक तेतरी हवे, ये दे। ए संगवारी हो, हमर काय पेड़ कहिथे, मैं भुलात हंव। मउहा पेड़, इमली। मउहा पेड़ हवे दे, इमली पेड़। इमली कई खट्टा रहत हे, अउ इच्छा हाँ। डारे हन ता। हाँ, तेही मन ला बटोरत हस, अउ माचिस ला लाने बर तो भुला गे हस। अब भुला गेंव त मोर दिमाग में कइसे कहाँ वइसे लागत बतावंव। एक काम करथन, ऑनलाइन मंगाथन माचिस ला। हमर खेत में तोला ऑनलाइन माचिस लानना हे। हाँ। हमन माचिस ला हमर घर में भुला गे हन रे भइया, हैं? त 10 रुपया पूड़ा मिलथे, त हमन ला एक ठक काड़ी के जरूरत हे। का लीख ह लाख होथे कहिथे। आजकल माचिस ला एक कनिक बार के फेंक देबे, त ओ कतको कन खेत ला रेढ़त लेग जथे, पैरा भूसा ला, त वइसे तो सब जल गे हे, दिखत होही नजारा, है नहीं? त पाना डारा, एदे कांटा खूंटी, ओदे बेल पेड़ के कांटा हे, त इही मन ला सब ला एक जगह बटोर के रखेन संगवारी हो। अब ओला जलाबो, अउ ओकरे सेती हम ह ऑनलाइन अब मंगाबो। अब भुला गेन त कइसे करबे? अब मोबाइल ला धर के आए हन सहीच के, लेकिन ऑनलाइन में हम माचिस ला मंगाहा। अउ ऑनलाइन में कोन कोन माचिस ला मंगा हव, कमेंट करके बिल्कुल बताहू संगवारी हो। ठीक हे, अब हमन जात हन बिनिया छेना बिने बर। अब एल बटोर माँ, तेहा पंचिन बन के बिनिया छेना बिने जात हस, त तोला गाँव के मन देखही त अच्छा लागही वो। ए दई, त पंच बन गेन, त कइसे अब खाय ल छोड़ देबो या? हई ले बता, गोबर छेना बिनथन, सब दिन बिनत हन, त एसो तको बिनबो, सब दिन बिनबो दई। ओमा का हे, पंच बन गेन त। कइसे गोठियाथव? त अब पंच बनथे तहन कइसे नइ बिनाय वो? बिनत होही। त वार्ड पंच बने हन, सरपंचिन थोड़े बने हन, पंच बने हन। टाइम टाइम के पंच हे गा, तहन मनखे तान। अउ काय काय नौकरी थोड़े लगे हमर मन के। हमर मन के इही नौकरी हे, किसानिन आदमी के। 4 महीना किसानी ल कर लिस, तेकर बाद पैरा भूसा गाय गरवा बर धर लिस, तहन एदे मेड़ पार छोलई बनई, अउ कहीं कुछु करई उही हरय, अउ काय पंच बन गे तहन बइठे बइठे खात भर रह कहिबे, कहीं करे नइ लागे। अब कति को जाबो त माँ गोबर छेना बिने ला? थोकन झिटका मिटका बिने हव, एदे दिखत होही, दिखत होही। हाँ, एदे अब दोती जाबो चला, ओ खार कोती ला, एदे से दू चार ठा खेत ला घूम देबो, अउ घूम के चला। अरे पूजा, पछवाए मत रह, खार में संझा बेरा मत रहे कर भई अकेल्ला। चला आवा। हाँ।